जो आप लोग यहाँ पे थाना आए हुए हैं ग्रामीणों के साथ, किस मुद्दे को लेकर आज इतने ग्रामीण, महिलाएं भी हैं साथ में, किस मुद्दे को लेकर आप लोग थाना पहुंचे हैं? किरना में फैक्ट्री खुलत हे अउ केडिया ओकर मालिक हे। ग्राम सभा के एनओसी नहीं होते हुए भी अउ फर्जी एनओसी ग्राम पंचायत के लेके वहाँ फैक्ट्री दादागिरी के साथ खोलना चाहत हे, जबकि विधिवत रूप से किरना गांव में ग्राम सभा करे गे हे, ओकर सीडी बने हुए हे। अउ पत्रकार भाई मन घलो गे रहिन हे ओ दिन, जेन दिन ग्राम सभा होइस हे, अउ एक स्वर में पूरा गांव भर के मनखे मन किहिस हे कि हमन हा हमर गांव में उद्योग नहीं खुलन दन, हमन ला उद्योग नहीं खुलन देना हे। ये आम जनमानस में अउ ग्राम सभा ये प्रस्ताव पारित करिस, ओकर सीडी भी बने हुए हे, ओकर कागज भी हे। तेकर बाद वहाँ गिट्टी डारना अउ अपन कनस्तर लेके रखना अउ बाहिर ले आन प्रदेश ले लान के परदेसिया मन ला वहाँ बैठार के हमर छत्तीसगढ़िया भाई मन के संग में कॉलर पकड़ के दादागिरी करना, गुंडागर्दी करना, अउ मोर काय उखाड़ लूँ, ये ढंग के बातचीत करना, तो गांव वाला मन एकजुट होइन अउ यहाँ आकर के एक फर्जी शिकायत, वही मन खुद गुंडागर्दी करत हे अउ गांव वाला मन के खिलाफ में फर्जी शिकायत करे हे अउ पांच झन ला साहब बलवा रिहिस, टीआई साहब। तो गांव वाला मन सबो आसपास के गांव वाला मन घलो किहिन कि विरोध हमू मन करत हन ये उद्योग के, विरोध हमू मन करत हन ये उद्योग के, फैक्ट्री के। यही पांच मन काबर जाही, हम सब जाबो। अब काय बात हे तेला टीआई साहब ला पूछबो कि काबर बलाय हे, काय तफ्तीश करे ल बलाय हे, काय गलती अउ का गुनाह करे, अउ हमन ओकर खिलाफ में एफआईआर लिखाए बर आए हन, केडिया के अउ अग्रवाल के खिलाफ, कि छत्तीसगढ़िया मन ला दू पैसा में बेचा जात हव, तुहर मन के हैसियत कतका कन हे, एक पौवा तुहर मन के हैसियत हे, सरपंच ला मैं पैसा दे के खरीदे हंव, तुहर मन के का औकात हे? ये ढंग के दादागिरी गुंडागर्दी करत हे। अब छत्तीसगढ़िया मन अउ किरना गांव के मन बर्दाश्त नहीं करन, ये बाहिर ले आन प्रदेश ले आए तेकर मन के गुंडागर्दी। छत्तीसगढ़ महतारी की जय। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। अगर सरपंच एनओसी दे हे, तो ओमा कतका सत्यता हे, यह जांच के विषय हे, ओला कोन जांचही? जब पुलिस विभाग ला आवेदन दे, हमन ला बलवाए हे, तब पुलिस विभाग जांच करे कि वो जोन ग्राम पंचायत से एनओसी मिले हे, तेन ह कतका सत्य हे, फर्जी हे कि ओरिजिनल हे, अउ ओमा कतका झन के हस्ताक्षर हे। अरे, ऐसे ऐसे लइका मन के हस्ताक्षर हे, जेन ह बालिग नहीं हे, जेन ला वोट डारे के अधिकार नहीं हे, तेन मन के से हस्ताक्षर करा करके वो एनओसी बनाए। तो ये जो फर्जी एनओसी धरे ये केडिया अउ अग्रवाल, एकर जांच करे, ओकरे उहू ल गोहराए खातिर हमन थाना में आए हन। अउ यदि समय रहते शासन अउ प्रशासन हमर किरना गांव, आसपास के गांव वाले मन के बात ल नहीं मानही, नहीं सुनही, हमर मन के हित के बात ल नहीं जानही, तो ये सरकार के बाजा बजाए बर घलो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के संग में पूरा गांव वाला मन आप मन जो यहाँ पे आए हो, आप मन जो यहाँ पे आए हो पूरा ग्रामीण के साथ, मुख्य मुद्दा, मेन मुद्दा आप का चाहत हो यहाँ पे कि का हल निकले ये मामला के? हमर गांव में उद्योग नहीं खुलना चाहिए। हमर किरना गांव में उद्योग चाहे सरकार चाहे, चाहे प्रधानमंत्री चाहे, चाहे मुख्यमंत्री चाहे, किरना गांव में हमन ला स्पंज आयरन के फैक्ट्री नहीं खुलन देना है। कॉलेज खोल रहा है, हॉस्पिटल खोल रहा है, कोई दिक्कत नहीं। चल, साहब का लेते हैं। आग लगे आया। भाग परदेसिया भाग। आग लगे आया। भाग परदेसिया भाग। छत्तीसगढ़ महतारी की जय। जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई।